मोर बर ले देबे राजा, लाली लुगड़ा रुनझुन पैरी, मोर बर ले देबे। मोर डौकी ह पगला गे हे का संगवारी हो, कतेक नवा नवा लुगरा लेत रहिथों, फेर एला मनेच नी आय, हैं? अउ नवा लुगरा लेके के गाथे, हैं? अई, ते कब आए जी? मैं तो घलो देखे नहीं हूँ तोला। मैं हा घलो आसमान ले टपके हूँ मोर माता, ले जल्दी जल्दी बुता ल कर, खेत घलो जाना हे, हैं? खातू माटी ल छीटे बर, तोरे चक्कर में रुहुट हो गे मोर। दे मोर डौका ह ना अब्बड़ जल्दी जल्दी करत रहिथे वा। हाँ, हम ह ना अपन मायके में एक ठो आड़ी काड़ी नी करे रहेन, फेर निपोरवा ह ना हमर ला सरी करम ला करात रहिथे। रहा मोर माँ फोन करके बताहूँ तब जानबे। मोर दाई ल डर्रात हूँ का बे मैं ह? मोर दाई ला का मोर भाई ला घलो डर्राबे? रहा रहा फोन ला लगा दे तहन तो टैटे फीस ला निकालत हूँ। अरे का होगे पकलू भाई? दिन रात देखथों वहाँ भौजी ला अब्बड़ नरियात रहिथस, हैं? तोर काम बुता नहीं का घलो? अब्बड़ लड़ाई झगड़ा करत रहिथस। काबर मोर घर के काम बुता ल ते करथस, हैं? अतेक काम बुता करथस तोर आँखी नी दिखे भाई, हैं? वो सब ह तो ठीक हे भाई पकलू, लेकिन ते भौजी ल देखत में जब ले आए तब से अब्बड़ चिल्लाथस बखानत रहिथस, तेखर सेती मैं पूछ परेंव। भौजी का नामा ह तो एक से बढ़ के एक रहिथे, काबर नी चिल्लाहूँ, हैं? जेन ह घर में रहिथे तेन ह जानथे, तोरो डौकी लान देबे तब जानबे ते ह कैसे होथे डौकी के चाल मन ह तक। इसने बात हे ना भाई, त मैं ह बिना डौकी के बने हों भाई, तेखर ले कुंवारा मरहूँ तेन बने ददा, रात दिन लड़ाई झगड़ा रही। का होगे बे साले, डौकी बर मरत रहिथे, ले ना, झमेला ल झेल ना, तोला कैसे लागत हे, 2 मिनट में टाइट फिस होगे। ले ओ मोर डौकी, जल्दी बुता ल कर, खेत खार जाबो, खातू माटी ल छीटना हे। ले ओ भौजी, धीर लगा के मत करे करो, जल्दी जल्दी बुता ल करे कर, का करबे, अब ससुरार आए हे त कमर टूट के काम करबे चे। हाँ गा गुड्डू, लेवा, जावा तुमन, मैं करत हूँ बुता ल। हाँ भाई भोभला, हाँ बता भाई, का हाल चाल हे? कढ़ी ह नी अइसे। महूँ ह कहत रहेंव भाई, का गोठ ला मैं भुला गे हूँ गोठियाए बर, भौजी निपोरी चक्कर में भुला गे रहेंव। वहाँ कोटा में ना 3 महीना चावल ह मिलत हे, त चल जाबो ले बर, अइसे कि कहे बर आए रहेंव भाई। का सही भाई? देख, लबर लबर झूठ ला मत किबे, फिर आके अब्बड़ बखानहूँ तोला। एकदम 101% सही कहत हूँ भाई, तोला समझ नहीं आथे त एक बार सोसाइटी में जाके पता कर लेबे। मैं तो घलो जात हूँ, चल तहूँ जाबे त। हाँ घलो चलो, मैं भी जाके देखत हूँ। फिर शुभ काम में देरी का हे भाई, चलो चलथन। ए गा डमरू बेटा, ले जल्दी जल्दी राशन ला दे। वहाँ भात साग ला रांधना रहिसे, कोटा के बेरा ह तो कोटा हो गे हे, 3 बज गे सरी, तुमन कैसे देवत हो त? अरे देवत हूँ ना माता राम, जैसे जैसे पारी आथे वैसे वैसे देवत हूँ। ते हा घलो लेट में आए हस, आगू दे किबे त नहीं बनेगा, जेन आगू आए तेला मिलही। का निपोर के कहत हस गा डमरू भैया, हैं? जे मन ह पाछू पाछू आत ते मन ला अगुवा के वहाँ चाउर ला दे देथस, वहाँ 3 महीना के एक साथ मिलत हे के वहाँ तोरो ह पदोई ह कहीं नहीं करत हे। तब हमें का करो माता राम, सरकार ह 3 महीना के एक साथ देत हे, त मैं कैसे करो? घलो 1 महीना के देत रहो, तभो तुमन ला जल्दी जल्दी होवत रहिसे। अब 3 महीना के मिलत हे, तभो तुमन ला सबर नहीं हे। त तुहर मन बर सबो दिन बर आघू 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 मिलना चाहिए। का बताओ रे? ए, ले गा, जल्दी जल्दी दे गा, अब्बड़ घाम हे, जानत हस त धीर लगा के काम मत करे कर, जल्दी जल्दी देबे तभे ते रास्ता खाली होही। हव गा बाबा, देवत हूँ, खाए के नो हरे, 3 महीना के चावल हरे, हैं? एके घरी मिल जातिस त नहीं त भगवान हा के दे देतिस तुमन ला, का बताओ रे? यहाँ दे दादा, ते बने बताए हस गा भोभला भाई, यहाँ 3 महीना के चाउर ला सही में देत हे, बने सुन डरेंव मैं हा। केहेंव ना पगलू भाई, भोभला डाउन 101% सही बोलथे किके, लेकिन तुमन निपोर के हो, भरोसा नहीं करो, किसे करबे? ले ओ माता राम, तू 3 महीना के चावल ले लेग जा, अउ शक्कर ह एक साथ नहीं मिलत हे, शक्कर ला हर महीना 1-1 किलो लेगबे। का बताओ रे, एहू सरकार ह आगी लगा देथे, देना हे त सबो ल घलो एक साथ नहीं देतिस, त पारी पारी करके देथे। का बताओ रे निच्चट। ए लो टोनी भौजी, ए ले तोर 35 किलो के चावल 3 महीना के लेग जावो, उठा के लेगबे, कतेक दम हे त महूँ देखो, लड़ाई करे बर तो अगवा हस ते ह। मोर दम ल ते नहीं जानत रे गुड्डू, ज्यादा मोला चैलेंज मत दे, फेर अभी मोर बुता तेखर नहीं त अभी पछाड़ देथों। ले ओ माता राम, मैं छ बोहा देथों, ले तहूँ का याद रखबे। मैं ह घलो तोला का याद रखहूँ रे, मैं अपन डौका ल याद रखहूँ। ओ माता राम, ते तो आनी बानी गोठ ला गोठियात रहिथस। ले घलो बोहाव तोला रे, रेंगवाव दादा, ए जग ले खाली होही जगह तभे बने लागही। ले ओ माता राम, तोला बोहा डरे, अब जा तोर रद्दा में रेंग। अब का गुड्डू, आवत हूँ। ले गा डमरू भाई, जल्दी जल्दी चावल ला दे। हव कढ़ी भाई, देवत हूँ, का करबे? ए डोकरी अउ ए माता राम मन ह तो सबर नी रखत रही दादा, धीर में खीर नहीं, ऐसे वाला आदमी नो हरे। तुरंत होना हे मन ला, तब भगाए हों मन ला, पहिली टारे हों। जाव दादा, तुमन अपन घरे में बने हो। ठीक करेस गा डमरू बेटा, ठीक करेस, अब्बड़ लपटही दुनों झन ह। त लेवा जी, अपन अपन चावल ला बोरी के ले जावा 3 महीना के, अउ शक्कर हर महीना जैसे देवत हन ऐसे देबो। सरकार ह अभी ऑर्डर नहीं दे कि हर महीना के शक्कर ला 3 महीना के लेके साथ देना है किके, त जतना है उतने में खुश रहा। जय जोहार, जय छत्तीसगढ़। अब मैं जावत हूँ, अपन अपन चावल ला लेके जावा। त संगवारी हो, हमन ह तो चाउर चुका के जावत हन, त कोन कोन 3 महीना के चाउर ला चुका डरे, तेला कमेंट में जरूर बताहू, अपन नाव गाँव ला कमेंट में जरूर लिखू, भुलाहू झन। ये एकदम 100% सही कहाथे भाई हो, जल्दी कमेंट में बताहू। संगवारी हो, अब हमन मिलबो हमर मन के नेक्स्ट वीडियो में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त देखते रहू भोभला डॉन के स्वैग।